देख सकता नहीं कि कैसे एगो महतारी अपना बेटा खातिर रोवतारी कल्पतारी कि कैसे हमरा बेटा के प्रेम जाल में फंसा के रोजी खातून हिंदू से मुसलमान बना देली। और हमार जौन बेटा बा 7 महीना से लापता बा और 7 महीना से कहाँ कैद करके रोजी खातून हमरा बेटा के रखले बड़ी। ये महतारी लगातार चिल्लातारी बिलखत तारी कि आखिर हमार बेटा मुस्लिम धर्म भले अपना ले बा, प्यार में भले मुस्लिम धर्म में चल गई बा, लेकिन हम चाहतन एक बार अपना मदरसे में आरोप है कि कैद कर लिया गया है। क्या मामला है माता जी? 7 महीना से हम खोजतानी, पंचायत सब करा देला बानी। आई लड़की कहत रही जे हम नहीं के जानत ओकरा बाद वीडियो बना के हमरा मोबाइल पर भेजती है, कहती है जे तारा औकात बा तो तू खोज। हमरा बोल नहीं के जे हम खोज जाई, हम बीमार बानी रोला से मदद इतना कहतनी जे हमार लड़का खोज के आन दिलो। उ नहीं के बताओ तना कहती है कुछ 7 महीना से ही हमरा के बर्बाद कइले बिया। पूछ पाछ करतन तो हमरा के मार पीट के लागत तरी से करे। माई बेटी दोनों रेहाना खातून के बेटी और रोजी खातून। अच्छा, रोजी खातून ओकर नाम ह? हां, रोजी ओकरे से और बेटा के प्रेम प्रसंग रहला। हां। अच्छा, तो का भइल बा ओमे बताई पूरा बात विस्तार से। ले जाके एती मदरसा में डाल देले बड़ी, अपना जाल में फंसा के। हम भाला फुसला के हम खोजतन तो नहीं के मिलत। के डाल देले बा मदरसा में? ई रोजी खातून। रोजी खातून के रोजू खातून से और बेटा प्यार करतल? हां। हां। अच्छा, मदरसा में जाके डाल देले बड़ी। हां, अपन धर्म परमात्मा कराओ तरी। मुस्लिम धर्म और बेटा अपना ले बड़े। हां। का नाम है बेटा के? एथी सरवन चौहान। सरवन चौहान और बेटा के नाम है? हाँ। और पति के का नाम है? प्रदीप चौहान। प्रदीप चौहान। और लड़की के का नाम है? रोजी खातून। रोजी खातून। अच्छा, लड़कियां मुस्लिम ही है? हां, मुस्लिम है। रोवा लोग हिंदू हैं? हां, हम हिंदू हैं, नोनिया हैं। तो कब से प्यार करतल और लड़कवा रोजी खातून से? हम ना जानत रही, अपना मर्जी से सब पर पंचायत कलर लहसन। तब हम कहनी जे अपन लड़की डांटी हम तो ई लोग कहलो जे अपन लड़का हटा दो, तो हम अपन लड़का हटा देनी। तो हम हाथ बनी अपना लड़का से 3 महीना से 7 महीना से रोतनी गावतनी आईसीयू में भर्ती हो गई। तब हमरा से बात ना करौली, ना आज ले हमरा के बोलौली देखौली। तो कार वाला का तारा और बेटा कहाँ हुए हैं? हमरा नहीं के मालूम जे कहाँ बड़न। ये जोई के लिए सा कुछ हो खाऊ के ना चाहिए हमरा लड़का के। ई जनिया ने कुछ होई त कब रहुआ ई बात के जानकारी भइल ह कि और बेटा प्रेम जाल में फंस गइल बाड़े और हिंदू से मुस्लिम बन गइल बाड़े? आज 1 महीना दिन हो गई। 1 महीना दिन भइल। हां, तो हम थाना में देला रहनी नेवतन। थाना में से नहीं के लोग के सुनवाई देले तो हम सिवान गनी तो वो अभी तक ले ना भइल ह कुछ। तब हम एती से यूट्यूब से निकाल के एती वाला से मीडिया वाला से संपर्क करके हम बोलैले बनी है कहतनी। अच्छा, रोवा लगे कैसन कैसन फोटो आ वीडियो भेजत या लइकिया? ओई में बा सब मुस्लिम धर्म बना के भेजले बड़ी। टोपी ओपी पहना के? हाँ, टोपी पहना के हऊ एती बना के भेजले बड़ी, देख ली लो। अच्छा, तो और बेटा मुस्लिम बन गइले? मुस्लिम बन देख सकता कि कैसे फोटो बनो कैसे श्रवण कुमार चौहान के ये तस्वीर हुआ। देख सकता कि कैसे श्रवण कुमार चौहान के मुस्लिम बना दिया गइल बा, मौलवी बना दिया गइल बा। वो कैसे दाढ़ी ओढ़ी बढ़ा के श्रवण कुमार अपना घर से करीब 7 करतन त माई बेटी दोनों जानी मार पीट लागत लो, करे गाड़ी गलौज करे लागत लो, दुआरी पे आके मारो के पैती देता लो। हम केवाड़ी बंद कर लेनी तब ईटा बिगेला लो केवाड़िया पर। पुलिस में कंप्लेन कइले बानी? हां, कइले बानी। पुलिस वाला अभी तक ले सुनवाई नहीं के कइले ना। अच्छा, और ये लड़कियां का कहतिया? कहती है जो हम जानते ही नहीं खी। आ ओकरे बाद से कोई से कहती हम जानत नहीं, बाकी ना बताएम। हमरा से धमकी देले जे हम बतैबे ना करम, तोरा औकात बताते खोज ले। अच्छा, एगो बात बताई, का शादी और बेटा को ले बड़े रोजी खातून से? हम ई बात नहीं खी जानत। ई नहीं खी जानत ना। अच्छा, ये घर बगल में बा रोजी खातून के? हां, ये घर के आतर बाटे। ये घर के आतर बा? खेतवा के ई बात बा, उनकर घर बा रोजी खातून के। हाँ। त केंगा रोजी खातून से और बेटा के संपर्क साथ ही पढ़त लोग का? साथे पढ़त ना रहल। उनकर माई बोला ले जत रही जे बाबू तनी हई काम कर द, तनी हई काम कर द। उनका बेटा भतार केहू नहीं खे। उनका बेटा भतार नहीं ना। खे?
8 बहन बालो उहेलो। 8 बहन बालो। हाँ 8 बहन बालो। तो रउरा बेटा के अपन दामाद बना लेलियो। हाँ बनाइयो लेल बड़ी। अब इतना दिन से हम खोजतनी नहीं मिलत त कहत रही जे तोरा औकात बतते खोज ले, काहे चुप बैठल बड़े, काहे नहीं खोजती। बता जे हम आईसीयू में ले चल गनी हो लइका खतरा हमारा अभी तक ले हमर तबीयत ठीक नहीं के। देखियो दे आईसीयू के सारा सामान दे धोल बेटा, उतना दवाई वाई है मतलब सारा धोल बाबू से उठ के खड़ा नहीं के भइल जाती। देख लियो उतना हमरा घर जब से हमार लइका निकलल बा तब से हम कहाँ दवाई हमार लइका इलाज करैले बड़ा सन। एगो हमार आदमी घर न के दवाई से जौने मन करता तौने उ कराओ तरी कर तरी है। देख ली लो कौन पूछे का प्रयास ना करिए वो जाके। हम पूछले बानी कोई हाली पूछले बानी कह तरी हम जानतनी ना बताएम का करबे तोरा औकात बताउन कहले हम जानतनी हमर। अच्छा एगो बात बताई कि रउरा बेटा में गलती नहीं खे। बेटा में गलती बा तब बुआ न जानता उनका घर हम उ जात रहली बोलावत रहली त हम कहत रहली चल जा कोनो काम। नया छोकरी से लव चप के चक्कर में अपन धर्म बदल लेलस। हाँ प्यार के चक्कर में। हाँ प्यार के चक्कर में कहले माने इतना सुंदर लड़की रलस सुंदर लड़की ना खोज देती ओकरा खातिर। ओकरा में गलती नहीं है। लड़की देखले बानी बाबू हम बहुत लड़की देखले बानी कहत रहलिए जे बियाह नत करा। हर एक फोटो कहीं ना कुछ काट देत रहलिए एकरा लगे चल जात रहलिए। हम लड़का अपन गाजियाबाद पे ठैले रहनी वो जले लड़की चल गइल बियाह कर माई नहीं के जाना तो का करे गाजियाबाद गइलस यही ओकरा के बुलाव चल जात रहलिए। तोरा बेटवा के गाजियाबाद से बुला के हां दलस। गाजियाबाद से बुलैले बियाह तब ओकरा घर में जाके हम कहले बानी ओकरा माई से कहले बानी कि हे बाबू इनकरा के डांट हमरा लइका काम करत त का जरूरत में इनका फोन क के बर्बाद कइला के। तो ओकर माई कहलस त कहे कि तू आइल बड़ू हमरा घर में के ओरहन देबे तारा ऊपर केस करम त आइल बड़ू ओरहन देबे इंगे क के हमरा के ई जानत रहलिए से जे भाड़ा पर बिया त हमरा के दाब दुब देत रहलिए ऐसा। घर कहां है वाला इनके? हमनी के घर हरपुर है बिहार जिला में। हरपुर है। अच्छा गोपालगंज जिला में। और वाला लोग ए जे बानी सिवान में ए जे 9 बरिस से बानी का करे ले जी? हम अपन लइका पढ़ावत रहनी जमीन उमीन किनाइल बा हम जे रहनी। का करे ने घर में कमाए वाला के बा? हमर एगो संग बस। का करे ले वहां के? विदेश बानी। विदेश बानी। हां अच्छा कब वो लड़की और वो लड़का के तरह जहरो खइले बिया? हां खइले रहे। कब के बात है? जब हमर लइका बाहर गइल तब वो लोग पता लागल। हां हमरा पता लागल। का कइनी रोज? हम दवाई बीरो करौनी हमरा ई पता ना रहे जहर खइले बिया। ई हमरा के ऐसे बोला के लेके गइल लोग जे चलबू तनी हमरा अम्मी बुलावती है। तो हम कहनी तो ई देखाओ लो जे ई तो जहर खा लेल बिया। तो हम कहनी कि हम एकरा विषय में कुछ नहीं जानत। तो कहत रही हम तोरा के फंसाए हम तोरा दुआर पे बिक दे। हम कहनी हम नहीं जानत ए कुल के हाल। तो हमरा लड़किया का बैकग्राउंड कैसन बा? कैसन है कैरेक्टर ओकर कैसन लड़किया के है? लड़किया के माई खुद कहले जे हम एकरा हाल नहीं जानत। उनकर माई कहली जे हम एकर हाल नहीं जानत लड़किया के। हां जो ई कुछ भी क दी रउआ लइका के संगे रउआ लोग के कुछ भी क दी। पंचायत बिठराई रहे हाँ। तो 5 लोग का कहलो मुखिया सर सब लोग उनकरे माने मोहल्ला के लोग बटरले रहनी। तो कहलो जे एगो काम कर तू अपन लइका हटा दो। तो हम अपन लइका हटा देनी। हम अपन लइका हटा देनी तो कहलो 10 दिन में एकर बियाह शादी क के हटा देम। जते 10 दिन में बियाह शादी का हटालो अभी तक ले रख ले बालो। फिर दोबारा पंचायत ना बिठरनी आ के मतलब 3 हाली पंचायत कइले बानी 3 हाली कोनो नतीजा ना निकलल ना। तेरा और बेटावा जाके ओजी रात के रहतो रहला का ओकरा घरे? ना हम नहीं जानत। लड़किया जाओ तो लसिया घर में रहुआ ना हमरा ना घर ना हमरा घर ना उतरलिया। आई फोटोवा के भेजला बा जब पुलिस लइकिया लड़किया फोटो भेजला बिया। हां पूरा मोहल्ला में पूरा फोटो पहचान नाटक लड़का हवे। हां हमर लइका है। तो मुस्लिम बन गइल बा ना अभी। तो मुस्लिम बन गइल तब हमरा द्वार पे आई हमरा द्वार पर आई हम अपन लइका ना आपत्ति नहीं करवा ना हमरा कुछ नहीं के हमर लइका बुला दिलो खाली हमरा द्वार पर आई हम देख के सबर करम अपना लइका के। रुआ चाहत नहीं अपना बेटा के एक बार देखे खातिर? हम देखे खातिर तर पता नहीं बहुत ज्यादा भले और बेटा मुस्लिम बन गए उसे दिक्कत नहीं है। कौन इंतराज में हमर बेटा हमरा द्वार पे आ जा बस हम देखे एक बार बेटा के देखे के चाहता नहीं। देखे हम ना बेटा के पुलिस प्रशासन का कहल ह? कहत रहला जो 10 दिन में खोज के लिया दे तनी 10 दिन में अभी तक ले कोनो सुनवाई नहीं के। अगर वीडियो और बेटा देखा तो का कुछ कहे? बेटा से का कहे मगर ई वीडियो और बेटा देखा तो बाबू हमरे घर चलिया कुछ नहीं जाना। देख सकता नहीं कि एगो महतारी कैसे रोवा तारी कल्पा तारी आ जाई है देखो के भाई रे लोग बने रो माझिल भाई हैं और यहाँ के एक छोटा 3 गो बेटा और बालो।
3 गो बेटा वालो। ये कब से लापता बड़े भाई? ये लगभग आज 7 महीना हो गई। 7 महीने से लापता हाँ। बड़े। तो ये कब से प्यार के चक्कर वाला रोजी खातून से? प्यार के चक्कर ढेर दिन से रहला, हमनी के पता ना रहला। पता लागल तो हमके पंचायत भीतर नहीं जा जना में कहली हम उनका से बात होता हम ना करम, छोड़ देम। फिर बात करे लगली। अब ई 7 महीने से उगाए बरन, हमके पूछे था से नहीं जाता। हमनी के आबार कबार गाड़ी देली। हमनी के पढ़े लिखे वाला हमनी के गाड़ी करो जाना कर चाहे नहीं जा, फिर भी हमके गाड़ी तारा देली। भइयो में तो गलती बा, प्यार अल्लाह बचम में बन गइल मुसलमान। बन गई तो ठीक बा, हमारे घरे आ जाए। ई कह तरी हम ओका से बतिएबे ना कनी। इनका पास फोटो वीडियो सब आवता। ई महल्ला भर बांट के दिखाओ तरी कि हम एक एथी बना लेल बनी मुस्लिम, अब हम एकरा से बियाह करेम बियाह अभी कहले नहीं नु रोजी ना। अब कह तरी हम करेम। तो उसे आपत्ति बावे? आपत्ति बावे ना का आपत्ति बा? कि हम हिंदू बन के रहस, हमनी के घरे आके रहस, चाहे मुस्लिमे बन के रहस, हमनी के घरे आके रहस। अच्छा एगो बात बताइए, एगो सवाल भाई वहाँ सबसे बड़का, अगर रउआ अगर लड़की तैयार भी है शादी करके, रउआ शादी करके पतो बना के रखे अपना घर में? ना ना हम ना रखे। वो लड़की के पतो ना बनाए? ना 7 महीना से हम तड़पत एगो बेटा देखे खातिर। आ उ ना पता क देला त आगे चल के का करी हमरा बेटा के संगे, हमनी के संगे कुछ हमरा तरौरा पतो बना के लड़की के ना रखे तो लड़किया के महतारी तरौरा बेटा के दामाद बना के रखे के तैयार बिया? त राखू राखी त भले हम ना रखे। हम ना रखे, हमरा दुआर पे हमर लड़का आ जाओ बस, हम ओकरा के ना रखे। 7 महीना से हमर जीव तड़पत अपना बेटा के दिया जी ना देखो बस। देखिए महतारी के जौन दर्द होला देखो बस ले तो तू लो ऐसी हमर चल गई तब ना कहला जाए। रुक जाई माई, रुक जाई माई, रुक जाई। तो तू लो रोजी खातून के भौजाई बना के ना रखबो लो घर में? ना हमनी के ना रखम जाऊँ के काहे रखी जाऊँ, मुस्लिम है। आ उनका के रखी जाए। एक साल पहले भी हमके गाड़ी घोड़ा जाओ कई बार कर चुकल बड़ी, झगड़ा कर चुकल बड़ी। कोई भाई तार रखस तो भाई काहे रखियन? वही पता झमेला नु बा। अब तो प्यार में आ गइल बा टकरा हो। भाई रखस तो अब उनका प्यार के में हिंदू बना के रखस, उनका के हिंदू बना के रखस। रोजी खातून के? हाँ, हिंदू बना के रोजी रखस। खातून हिंदू बंदा। हाँ, लेकिन तार महतारी तो कहते रहे हम पतो बना के ना रखे। उ पतोय बना के ना रखियन तो उ कब ना रखियन जब वो मुस्लिम बन कर रहियन। हमार भाई खुद उ मुस्लिम के बना देली ह। हिंदू बनी तो रखी। अच्छा रोजी खातून हिंदू बन गई है तो रखे पतो बना के? का जाने आगे चल के का करी का ना करी, हम का जानतनी। 7 महीना से हम तड़पतन थे, एगो बात ना करैलस। आ इतना देखैलस ना जाई तार बेटा तू मरत रुला देखला त आगे चल के का करी, हम का जानतनी। तो चल देख सकतानी कि कैसे रोजी खातून के प्यार में श्रवण कुमार चौहान जौन बात उनके मुसलमान धर्म बन गई बड़े। फोटो रहुआ स्क्रीन पर लगातार हमने के चलवे के प्रयास करता से देख सकतानी कि ये श्रवण कुमार चौहान बड़े जिनकर मौलाना के रूप दे दिहल गई बाटे और मौलाना बन के कहीं ना कहीं उनका के कैद करे के आरोप जौन बाकी श्रवण कुमार चौहान के महतारी जौन बाकी लगाओ तरी। और देख सकतानी कि कैसे वहाँ पर प्यार में धर्म आके अटक गई बा। मतलब कि रोजी खातून एगो मुस्लिम धर्म से बाड़ी और श्रवण कुमार चौहान हिंदू धर्म से बाड़ी और प्रेम जौन बात उनकी धर्म के बीच में कहीं ना कहीं एगो अड़ांगा बन गई बा। और ये कहीं कि धर्म जौन बा प्रेम के बीच में अड़ांगा बन गई बा। अब यहाँ के बानी महतारी यहाँ के कहतन कि हम कबो रोजी खातून के मतलब कि पतो और बहू बना के अपना घर में ना रखे। और जौन बात उनकी यहाँ के कहतन कि भले मुस्लिम हमार बेटा बन गई बा लेकिन